बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ज़नन दे ढेर खुशी मकाम और ढेर खुशी महसूस कोम कि एमसीसी दे दखली नंगालो दे खपल सदार कलीमुल्लाह खान पर निगरानी से दो रक्षला टूर्नामेंट इनेकाद कराया। अल्लाह का वादा माता कलीमुल्लाह यो सिर्फ वॉइस मैसेज कराया मखामख सरौलाड़ दा माता वेले चिमुटा सी प्रोग्राम दा बावर तला कलीमुल्लाह खाना चरंगा नूर जमान खान खबर होकड़ा माता टेलीफोन कराओ कि भाई दा वाड़े टूर्नामेंटान कोम दी दा भाई मौके ते दो मुसाफिर रागली मां अवल नहीं दता जवाब वर्कड़ा दा बावर तला कलीमुल्लाह खाना कि कपतोर स्पे में गाड़े दा टूर्नामेंट ता वजा 100% कर जाऊं मुड़ा लकी मारवात ढेर नंग्याला तकड़ा कोम दा मुश्किल की दे अमन अमान मसला दा तो इंशाल्लाह दा अमन अमान मसला बमुश पखपला खत्म करो मुश पर जान जिदा गैरत और दा पश्तो पैदा करो चिनंद मुड़ लकी मारवात नाम पकुम जी माने जी चिचाता आईडी कार्ड उसकारा के जजेला की मारवातियां अल्लाह का वादा मामा ने पखपला तेरे से ले तो जरी बगाड़ा साइड तका गाड़ियों वाइट लकी मारवातो चिमून बार शेयर तक कर जगलो आर केंट तक बदलो आर दफ्तर तक बदलो चा बदल लकी मारवात बारे जिदा से अगर न पास करो तो सब याद अख्तल मारवातो ता दाख्वास का कि खुदा तो उगरो खलक कुमना कुम जी तो वरा से दल आमुश पकुम आलातो लगे आयो यो बल सना मड़ाओ खुदा का मजूर लगावला दा मरवातो चिचोर मशरान दी चिदे कुम नदा चिचोर मुझ पड़वाला परियाली दी और मरवत पकुम जाए चिया देरी यो मरवत या देरी दादी मुझ पर फखर खबर आदा मुझ पर दे नंग खबर आदा कि मुझ दा माई चे कुम दा नफरत पैदा करो चरंगा मलक नसीर खान खबर आउकड़ा नौबली खान आरसीसी सदर खबर आउकड़ा कि दा कुम हालात बदा बमुड़ा पखपला समो दा बमुड़ जान खपला गैरत पैदा करो और पश्तो को पैदा करो कि दाखिल हुआ कि मरवत वाकई तकड़ा नंग्याला कोम दा दालता नूर कुलना नूर जोना खलक रागली दी ये ताजे टूर्नामेंट दी जाए कोई दा अल्लाह गवालो कि दा यो हकीकत तर बयान को कि बदी मारे खलक कर मारे लगे आदि कि मरवत बशाम केड़ी या कोरो अर्थ से बंसी दा मर्ग पीवे और चिचकोर दे मर्ग निकल आई इगनाना से बच के जाए खुदा यो रिक्वेस्ट तखपल कोम तकाओ कि खुदा तो गरो तखपल कोम जामन रावलो दारो नुकुना मुर्दगा से ताबाद हो मुर्द पार मैदान से तसरौलाड़ियो तो चिमुश प्रकार दा चिमुर दाल दा नाइट टूर्नामेंट कराया जोर मुजान जी दखल को तो मुस्कारा कराया कि मरवत दोरा तकड़ा और नंग्याला कोम दा बल जखपल तरफा एक कमेटी का नगद 1 लाख रुपए नगद ऐलान को वाला का और 10 कोटी मानो तो 10,000 रुपए नगद ऐलान को 10 कोटी मानो तो 10,000 रुपए राजी से वसूल होती 2 लाख रुपए चुपलो 4-5 गैर नमा सुदवालो नौबली कलीमुल्लाह खान ढेर मेहनत की खुदा तो मंसूर वालो गोरो दा से खलक ढेर कम को मुझे पैदा केरी दाई चरी मातो को तावन वर्षरों को मरवतो दा मंसूर वालो तासु तो दारी कैस का कि तासु तो खुदा दाई वही रदर करे दा दूसरा तावनों को और पुत्र नांगों को सच्चे परिवार में से जुड़ता राजो पुत्र चे में चली दिली ये ताको कलीवाल दा लमाना ज़्यादा तंग पकावा अल्लाह कामयाब लरा अल्लाह अब्बाल लरा अल्लाह पार मैदान दगा से मरवत खुली लरा कि चरांगा मंदर मुड़क खुली को खुदा मुजागा से खुली लरा अज़दार चाहते दार रिक्वेस्ट को कि मुड़े टूर्नामेंट अंदर ज़्यादती चोरा टूर्नामेंट आना मुड़बार चाहता रसेरो तो मेहरबानी को मैं चाहता नफरत ना देखी सहे सर खत्मे को मुड़े भी सीसी सर वादा और सीसी सर वादा वो सो अल्लाह
الحمدلله هر شی په ګډه سره کوو یو مشرمین دا یو مصدر دا الحمدلله دا مشرمین دا مصدر دا کیسه مو سره ودا موږ سره بیا هر سره ګټ کړی دي او په ګډه به دا میدانونه آبادو او डी सी एस سره موږ پورا تعاون دا موږ دا هر چا سره تعاون دا چې څوک موږ سره تعاون کوي موږ یې سره تعاون دا او موږ د میدانونو آبادولو لپاره راغلو میدانونه ډېر آبادولو لپاره نه راغلي خلک لګیا دي چې میدانونه غیر آباد شي خو ان شاء الله چې موږ په دغه میدان موجود یو الله په فضل سره موږ بیا آبادو درته موږ لږ چې موږ د وقفه په شو ورکړې وا خلک ډېر کیسې کولې چې ډیفالټس لای قرضې په واوښته ما ورته الله چې دا هر سړي خپل سوچتا خپل کار راوي دا الحمدلله الله عزت ورکوونکی دا داسې زه چې کوم میدان ته وځه کنه زه د ډاکټر خبره چا سره نه کوم ما سره د 15 بیا میدان ته راځي چې څوک دا خبره کوي الحمدلله نن ډیفالټ سلایا خلک ډیفالټ سلی دي دا خلکو ته ډرامې کوي ادا کوم خلک چې ماپ سره غېړي دا ډیفالټ دي دا ډیفالټ دي خلکو ته فضا ماحول جوړ کړی او ما ته الله دوه ډېر راکړی دا چې زه پښتو چې را پښونی ته د ډی خان پر یک وټاکون یا تمام اولای او کاروباری کسی کو ما سره چاہی شاب معاملے قرضی دا یو کاروباری سسٹم دا دا کاروباری موا په حکومت قرضی او شکر الحمدلله ډیفالټ نه خدای ته وګورو ما حمایت کوو زه به چیرې د ډیفالټ خبره په مروت کوم چیرې نه راولا نه به مشیر تستر کې ټیټه کا الله مو دغه څه په خلک لګیا دي ډېر مستر کې ټیټه حقیقت تر دې ډېر خلک لګیا دي ستر کې مو ټیټه او زه به مستر کې ټیټه نه کستر کې مو چې کوم